दे, एक और सुना दूं ना, तुम आ जाओ। हैं? धर्मवीर। अच्छा, ये मेरे भाई धर्मवीर 100 रुपये से मान सम्मान करते हैं, हम बार बार धन्यवाद देते, धन्यवाद। मास्टर जी। हाँ जी। सभी सुलझे हुए कलाकार हैं, बारी बारी से एक एक रागनी पहले गा लो, फिर अपना रंग काट का कार्यक्रम आपका चलेगा। मंजीत चोलका। एक भाई मंजीत चोलका आ जाए। नहीं, रणबीर बड़वासनिया की सुनो। भाई रणबीर। उसके बाद फिर भाई मंजीत की सुन लेंगे। रणबीर बड़वासनिया, उसके बाद दीपक भगवानपुर और फिर अपने सभी साथी। हाँ, हे जी मनन मंगल मूर्ति और गुणन गुण की खान। हे जी सनन समरो में सरस्वती। तो माई धर दुर्गे तेरा ध्यान। हे जी मन सुमर लिए जगती। ब्राह्मण जगन्नाथ सतगुरु मिले। तो नित चरण निभाऊं सी। हर कोई। तो भाई, सबसे पहले तो आदर के बुजुर्गों, नौजवान साथियों, गंगा यमुना की तरह पवित्र मेरी मातृशक्ति, सभी को हाथ जोड़ के नमस्कार, प्रणाम है। और आज बड़ा खुशी का दिन कि हमारी बेटी रितिका दहिया जो गोल्ड मेडल जीत के लाई, आज उसी उपलक्ष्य में हम यहाँ सभी बेटी को आशीर्वाद देने के लिए, मान सम्मान करने के लिए यहाँ इकट्ठे हुए। हम भगवान से प्रार्थना करते हैं, बेटी के शुभकामनाएं देते हैं कि वो इसी तरह से आगे बढ़ती रहे और प्रदेश का, अपने परिवार का, देश का नाम रोशन इसी तरह से करती रहे। और दो शब्द कहने का आज उस उपलक्ष्य में हमें भी अवसर प्राप्त हुआ है, हम भी अपने आप को बड़ा सौभाग्यशाली समझते हैं। तो आइए, एक भजन का जैसे नंबर आया है, एक भजन के द्वारा हम भी एक श्रद्धांजलि आहुति जो कलाकारों की तरफ से एक आहुति हम भी डालेंगे इसमें, जो मेडल लेकर आई हमारी बेटी। कैसे कि भाई शुभ कर्म करने चाहिए इंसान ने, ये मनुष्य योनि बड़े शुभ कर्म करने से मिलती है, और कर्म किया हुआ कभी खाली नहीं जाता। ये बेटी का कर्म ही था, जो मेहनत करी, इस मुकाम पर वो बेटी पहुंची। आइए, कदे कोई भाई न्यू सोच गया कि भाई मैं कोई गलत काम करके या ठीक करके बच जाऊंगा, नहीं, दो दिन आगे पाछे लेखा जरूर मिलेगा, जरूर उसका दंड भुगतना पड़ेगा, चाहे अच्छा है चाहे बुरा है। साधु महात्मा ने पग पग पर इंसान को समझाने की कोशिश करी। और कैसे, आइए एक भजन कैसे। और ये माता जी कुलदीप जी होंगी। हाँ जी, वो माता जी बोल दिया। हमारे भाई कुलदीप कुक्कू की माता जी और बेटी रितिका की दादी जी 200 रुपए के मान सम्मान करती है, आशीर्वाद बस जी, देती है। एक सेकंड। बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद। हमारे मध्य में अभी अभी पहुंचे हैं कोचेज साहिबान अमन जी और अमृतपाल जी, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया से कोचेज साहिबान, जिनका यहाँ पहुंचने पर समस्त ग्राम पंचायत की तरफ से हम हार्दिक अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। और मैं निवेदन करूंगा, श्री जग्गी नंबरदार जी अगर मेरी आवाज सुन रहे हैं तो कृपया मंच पे आएं और कोचेज साहिबान को पंचायत की तरफ से सम्मानित करें। श्री जग्गी नंबरदार जी। भाई बुधराम सैदपुर से भी 100 रुपए की मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तो आइए, कैसे एक भजन आपकी मध्य। ए मानव शुभ कर्म करा करे, धन कर्म करे का फल मिल जा। यो रे आज नहीं तेरे कल मिल जा। ए मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ए मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ए मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ये भाई बबलू 100 रुपए की मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पहली कली में क्या लिखा था? और ये भाई मंजीत चौलका से बहुत अच्छे गायक हैं, भाई दयानंद खेड़ी आश्रम उनके शिष्य हैं ये। ये भी 100 रुपए की मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। क्या लिखा भला? मां, राजी अनुराग के मां, साधु संत महात्मा राजी अनुराग के मां, राजी अनुराग के मां। सब झगड़े ते दूर रहे, राजी सर्व त्याग के मां। राजी सर्व त्याग के मां। जो वस्तु तेरे भाग के मां, वस्तु तेरे भाग के मां। भला कर्म पे तन मिला, आज नहीं तो कल मिला। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। और ये डॉक्टर बलराज जी, ये भी 100 रुपए से मान सम्मान करते, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये हमारे भाई कुलदीप उर्फ कुक्कू, ये जिनकी बेटी आज जो ये गोल्ड मेडल लेके आई है, ये भाई प्रीतिका दहिया जी के पिताजी 500 रुपए की पार्टी का मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और ये हमारे लिए आदरणीय भाई बल्लू पंडित जी, ये भी 100 रुपए के भाई मान सम्मान करते हैं। बल्लू जी का बार बार धन्यवाद है। 200 रुपए भाई बल्लू ठेकेदार, वो भी मान सम्मान के लिए देते हैं। भाई का बार बार धन्यवाद। हमारे मंच पर मौजूद हैं दहिया युवा विंग की समस्त टीम, भाई विकेश रोहना और उनके साथ जितने भी साथी आए हुए हैं, सबका भाई इस ग्राम पंचायत की तरफ से हम स्वागत करते हैं, धन्यवाद करते हैं। यशु मंडोरा, विजेंद्र तुरकपुर, स्वदेश रोहना, विजेंद्र, ताऊ जयसिंह, दीपक मटिंडू, प्रवेश खांडा, सुमित कवाली, एडवोकेट रामदिया गोपालपुर, जोरावर बरोना, पूर्व पार्षद भाई कृष्ण सिसाना और राकेश सिसाना, आजाद पहलवान सिसाना, काला सिसाना। भैया, जितनी भी टीम है, हम पूरी पंचायत की तरफ से, भाई विक्की नंबरदार, भाई विक्की, ये हमारी जो पूरी दहिया युवा टीम है, बिटिया को अपना आशीर्वाद दे चुकी है एक बार फिर से। फिर ये जा रहे हैं भाई, सभी का हम धन्यवाद करते हैं। एक बार मंच के सामने आएं और ग्रुप फोटो पूरी टीम का। भाई विकेश रोहना, यशु मंडोरा, विजेंद्र तुरकपुर, स्वदेश रोहना, विजेंद्र, ताऊ जयसिंह, दीपक मटिंडू, प्रवेश खांडा, एडवोकेट सुमित कवाली, रामदिया गोपालपुर, जोरावर बरोना, कृष्ण सिसाना, काला सिसाना, आजाद पहलवान सिसाना, भाई राकेश सिंगारण सिसाना, बाइक मिस्त्री के नाम से भी जानते हैं हम भाई राकेश को। भाई सभी हमारे युवा साथियों का, बुजुर्गों का, पूरी टीम का, इस पूरे भाई पूरी टीम ने 7100 रुपए का बिटिया का माला से सम्मान किया। और भाई आज हम सभी ने देखा है, इस गांव सिसाना के नहीं, पूरे आसपास के क्षेत्र में हर गांव से, पूरे खरखोदा, सोनीपत, कोई ना कोई प्रतिनिधि अपना आशीर्वाद देने के लिए पहुंचा है। और हम अपनी बिटिया को, बहन को ये शुभकामना देते हैं कि आप इसी प्रकार से आगे बढ़ते रहें, आने वाले समय में वर्ल्ड चैंपियनशिप में, ओलंपिक में आप गोल्ड हासिल करें, ऐसी हम सबकी कामनाएं हैं। और भाई अंकित दहिया सिसाना हमारे युवा साथी हैं, युवा कांग्रेस खरखोदा के अध्यक्ष हैं, अपनी पूरी टीम के साथ, सभी साथियों के साथ हमारे मध्य पहुंचे हैं। पूर्व में दहिया खाप के प्रधान रहे स्वर्गीय रामफल दहिया जी, उनके सुपोत्र हैं। और भाई ढिल्लू विजेंद्र, जिनको हम तो प्यार से ढिल्लू बोलते हैं, भाई ढिल्लू प्रधान जी भी हमारे मध्य पहुंचे हैं। पूरी टीम का, भाई अंकित का, सभी युवा साथियों का यहाँ पहुंचने पर हम ग्राम पंचायत की तरफ से स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं। कृपया आप भी मंच पे आएं। 1 मिनट मास्टर जी, 1 मिनट। हमारे बीच में हमारे छोटे भाई अंकित दहिया, सुपुत्र श्री विजेंद्र और ढिल्लू जी, जो 18 साल तक दहिया खाप के प्रधान रहे, उनके पोते हैं स्वर्गीय रामफल दहिया जी के। वो युवा कांग्रेस परिवार के सभी साथियों के साथ यहाँ पहुंचे हैं। हमारे जितने भी साथी, भाई जितेंद्र राणा सरपंच सोठी, भाई प्रवीण उर्फ सिट्टू, भाई प्रवेश कोच मटिंडू, भाई अजय दहिया मटिंडू, पुनीत राणा हमारा छोटा भाई जटोला से, हमारे आकाश दहिया गोपालपुर से, हमारे भाई दलजीत कुमार चमोली से, विकास ठेकेदार सिसाना से, हमारे भाई अजय रोहणा से, आशु खांडा से, जितने भी हमारे युवा साथी, भाई विशु कड़ोली से और भाई सागर दहिया सिसाना, भाई विक्रांत दहिया सिसाना, भाई विशाल दहिया सिसाना, अंकित दहिया और पूरा समस्त युवा कांग्रेस परिवार, क्योंकि मैं भी इसी परिवार का एक हिस्सा हूँ। हमारे सभी युवा साथी यहाँ पहुंचे हैं, सभी से अनुरोध, कृपया मंच पर आएं और अपनी बहन को अपना आशीर्वाद दें। समस्त कांग्रेस परिवार खरखौदा, हमारे सभी युवा साथी और हमारे प्रधान विजेंद्र दहिया ढिल्लू जी, आप भी आ जाएं। महाशय रणबीर जी। और ये भाई भाना पीपली से 100 रुपए की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। भाई सोनू स्वर्गीय बाबूराम जी के सपुत्र हैंगे, ये भी 100 रुपए की मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है और जिन भाइयों ने भी जो मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद। देखिए भाई, कर्म प्रधान बताया, बेटी ने कर्म किए, गोल्ड मेडल लेके आई, ना तो बतेरा देश गया होगा उड़ै गोल्ड मेडल, लेकिन ये भाग का रोला कर्मों का खेल है। कैसे? दूसरी कली में क्या लिखा, क्या बताया? कर्म कर रविदास भगत ने गंगा की मिली सीधी सी, गंगा की मिली सीधी। ओए, कर्म करे रविदास भगत ने गंगा की मिली सीधी सी, गंगा की मिली सीधी सी। अरे कर्म करे, कर्म करे ऋषि वाल्मीकि ने छोड़ दई बदनीति, ओए, छोड़ दई बदनीति। कर्म से हाथी, कर्म से गद्दी, कर्म से हाथी, कर्म से गद्दी, कर्म से गद्दी रै हल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। मानव शुभ कर्म करया करे, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। मानव शुभ कर्म करया करे, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ये भाई अनिल तोमर जी 100 रुपए की मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये भाई धर्मवीर जी गाडोली से पणजी महाराज 100 रुपए की मान सम्मान करते हैं, बड़े अच्छे गायक हैं। हमारे भाई बलराज दहिया, ये भी बड़े अच्छे गायक, ये भी 100 रुपए की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। ये हमारे लिए आदरणीय जगबीर प्रधान जी सरपंच साहब 100 रुपए की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। 100 रुपए की भाई आनंद जाटी जी, जो बहुत ही अच्छे गायक हैं, ये भी 100 रुपए की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। एक दूसरे नै समझाण पर लगे रहियो, दो कली हो जी। डायरेक्शन के बाद ये काम कर दियो। और देखिए भाई, कदे कोई भाई न्यू चौड़ा हो जा, किसी भी जाति में जन्म लेने से छोटा बड़ा नहीं होता, कर्मों के अनुसार पदवी मिलती है। देखिए, रावण जैसा विद्वान तीन लोक में कोई नहीं था, लेकिन एक कर्म ऐसा कर दिया, नीच कहण लाग गए लोग। और जो उसका छोटा भाई था विभीषण, उसने भगवान की भक्ति करी, शुभ कर्म करे, उसको भगत कहा जाता है। तो भाई, किसी जाति में जन्म लेने तै छोटा बड़ा ना हो, कर्मों के अनुसार। कैसे? क्या लिखा है? ये भाई शिव कुमार जी गांव गुणा से, ये भी बड़े अच्छे गायक हैं। आज देखिए, उस बेटी का भाग, गोल्ड मेडल लेकर आई और उसके भाई कुलदीप के प्यार में और उस बेटी के मान सम्मान में हरियाणा में तकरीबन गायक जिसनै भी बेरा लाग्या, वो चल पड़ा और उसके मान सम्मान में यहाँ पहुंचे हैं। भाइयों का सभी का बहुत बहुत धन्यवाद। कर्म कांड का मेल बताया। कर्म कांड का मेल, कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म कांड का मेल बताया। ओ कर्म कांड का मेल बताया। कर्मों के अनुसार मिलेगी, लिख्या होया वेद में पाया रे, लिख्या होया वेद में। भाई मनोज सहरावत खरखौदा से हमारे मध्य पहुंचे हैं। उनकी बहन है दीपिका को। आर्यन, आर्यन। से बुद्धि बल भाई, मानव शुभ कर्म करया करे, कर्म करे का फल मिले। ओ, आज नहीं तो कल मिले। और देखिए भाई, हेलो, हेलो। साधु महात्माओं ने भाई, हमारी बहन रितिका की फ्रेंड है प्राची, वो भी बहुत ही अच्छी इंटरनेशनल खिलाड़ी हैं। उनका भी यहाँ पहुँचने पर हम स्वागत करते हैं। साथ में उनकी माता जी भी हैं। आपका यहाँ पहुँचने पर हम समस्त ग्राम पंचायत सिसाना की तरफ से, पूरे दहिया परिवार की तरफ से, बहन रितिका की तरफ से, श्री बलजीत सिंह दहिया जी की तरफ से, कुलदीप दहिया जी की तरफ से, सरपंच श्री जग्गी नंबरदार जी की तरफ से, सभी ग्रामवासियों की तरफ से हम आपका अभिनंदन करते हैं। कृपया आप भी मंच के सामने आएं और श्री जग्गी नंबरदार जी, अगर मेरी आवाज सुन रहे, एक बार मंच पे आएं और उनको सम्मानित करें पगड़ी से और स्मृति चिन्ह से। और साथ में ये भाई मनदीप लाडपुर से बड़ा अच्छा उभरता हुआ कलाकार, अभी अपना प्रोग्राम भी रखेगा। 100 रुपए से मान सम्मान करता है। बेटे को बार बार आशीर्वाद, धन्यवाद है। और देखो भाई, आखिर में साधु महात्मा ने ये बताया कि भाई कर्म करया और भोगणा पड़ेगा, चाहे कद्दे भोगणा पड़ो। एक प्रकरण आता है इसी के रागनी में कि जब भीष्म पितामह को बाणों की सैया मिली। विनीत, अरे भाई, ऊपर आ जाओ, ऊपर, ऊपर बुला ला, ठीक है, मंच पे। भाई विनीत, बहन रितिका, मेरा निवेदन है, और बहन रितिका की ही साथी प्राची, जो कि इंटरनेशनल बॉक्सर हैं, उनकी माता जी, आपसे हमारा निवेदन है, कृपया आप मंच पे आएं और पूरी ग्राम पंचायत सिसाना आपको सम्मानित करेंगे। यहाँ पहुँचने पर बिटिया को आप अपना आशीर्वाद दें और ग्राम पंचायत की तरफ से अपना सम्मान ग्रहण करें। शुरू करो जी मास्टर जी। तो देखिए, जब हम बोल रहे हैं, उसने बंद कर दिया कर थोड़ी बार जो। कि जब भीष्म जी को बाणों की सैया मिली, तो भगवान श्री कृष्ण उससे मिलने के लिए गए, हाथ जोड़ के प्रणाम किया। तो भीष्म पितामह ये कहने लगे, मधुसूदन, मेरे को ये कौन से कर्म की सजा दी आपने? 100 जन्म मेरे को याद, मैंने कोई ऐसा काम नहीं किया जो ऐसी सजा मेरे को दी गई। कहा कि आपको 100 जन्म याद है क्या? मैं आपको दिव्य दृष्टि देता हूं, एक जन्म और उल्टा हटो। अब बताते हैं, एक दिव्य दृष्टि दी, एक जन्म और हटे, तो घोड़े पर चढ़े हुए जा रहे थे, रास्ते में एक सर्प आ जाता है, उसको अपने बाण से उठा के फेंका तो वो छड़ा पर जा पड़ा, उसके सूल चुभी। कहा कि पितामह, ये उस कर्म की सजा आपको दी गई है। न्यू बोल्या, जब हे मधुसूदन, एक तारी फेर या सजा क्यों नहीं दी? 100 जन्म हो लिए मेरे। न्यू बोल्या, फेर तने जन्म धार के कोई सा कर्म नहीं करया जो तेरे को ऐसी सजा दी जाए। कि मेरे को अब क्यों दी जा रही है ये सजा कि इब तू मोक्ष को प्राप्त हो रहा है, आगे तेरा जन्म नहीं होना, और ये सजा तेरे भाग्य में लिखी हुई थी, तो पितामह ये सजा वो आपको मिली है। तो लोगों, टल नहीं सकती कि देखो भाई, न्यू सोच गया कि मैं भूंडे काम करके बच जाऊंगा, पर ये न्यू है, ये जो भूंडे करणिया है ना, ये अपना राह भी काट ले भाई बल्लू पंडित जी। वो म्हारे गाम में आया के खोटे खोदा मेरे भूंडे कर्म करे, उसते एक स्याणा माणस जो बोला, रे हरामजादे, ये भूंड मत करया कर। क्यों? अगर नरक में जाएगा, नरक मिलेगा तने। बचण का राह काट गया। न्यू बोल्या, कोन्या दादा। बोल्या, क्यों? बोल्या, वो दो चार मेरे साथी पहले नहीं जा रहे? बोल्या, हाँ। बोल्या, रात में सुपने में बात हुई थी। बोल्या, कुछ कर भाई, आड़ै नरक में जांगा ना, मोटड़ियां पे बैठे। तो बचण का राह काट ले, लेकिन भोगना जरूर पड़ेगा। ये भाई बल्लू पंडित जी और 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। और ईब आव म्हारे आळा का नंबर। भाई श्रीनिवास जी, ये भी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अब देखिए, मास्टर जी, इससे अगली रागनी राजदेवी जी हैं, वे हाँ, हो जाएगी, हो जाएगी। और एक सेकंड और रुकना। हमारे जिला परिषद के चेयरमैन श्री राजवीर दहिया जी जरोट और ब्लॉक समिति खरखोदा के चेयरमैन भाई सत्ते रोट, आपका यहाँ पहुँचने पर हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। और मैं पंचायत प्रतिनिधि सभी जितने भी यहाँ मौजूद हैं और हमारे सरपंच साहब श्री जग्गी नंबरदार जी और पूरे दहिया परिवार, 36 बिरादरी, सबसे निवेदन है, दोनों ही हमारे चेयरमैन साहब का पगड़ी से स्वागत करें। और उसके बाद चेयरमैन साहब से मेरा निवेदन है, बिटिया को अपना आशीर्वाद दें। बहुत बहुत धन्यवाद श्री राजवीर दहिया जी, सत्य दहिया जी, मास्टर जी। और भाई, ईब नंबर आवा ही म्हारे आळा का। हर कोई न्यू सोचे मैं गावणिया बन गया या बढ़िया बजंतरी बन गया, उस्ताद बन गया, नहीं, ये भी कर्मों का खेल है। कर्मां मिले। हर एक आदमी के कर्म बांट के, काम बांट के भेजे है इंसान के, भाई तन्ने यो करना है, तन्ने यो करना है। जो सारे एक काम में लाग जाए, फिर दूसरे काम ने कौन करे? कर्म, काम बटे हुए हैं। कैसे? आखिर में क्या लिखा? कर्म से चेला रे, कर्म से सतगुरु, परम से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से चेला, कर्म से सतगुरु, परम से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। अरे ये भी कर्मां की बात है ना, सब बनो तो हमारे भी का पैदा हो गया। पर यो भी कर्मां का भाग का रोळा है, यो भी भाग तै मिले है। कैसे? कर्म से चेला रे, कर्म से सतगुरु, परम से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से सतगुरु, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्मों के अनुसार जगत में आच्छी ये संतान मिले। आच्छी ये संतान मिले। रामानंद भगवान मिले। रामानंद भगवान मिले। दूध बीच में चलने। बहुत बहुत धन्यवाद है भाई सुक्रमपाल, भाई कुलदीप जी के साथी हैं, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। ये भाई ने और मान सम्मान किया 100 रुपये से, जिनने भी मान सम्मान, सभी का बहुत बहुत धन्यवाद। अब आगामी प्रोग्राम जैसा कि हेलो। घणे आ रहे हैं, नंबर ना पड़े कल्लू। अगली रागनी भाई श्रीमती राजदेवी जी की होगी। और हमारे मध्य मंचासीन हैं देखो, बहुत कलाकार हैं। राजवीर जरोट जी, सत्य रोट जी, जिला परिषद चेयरमैन श्री राजवीर दहिया जी और ब्लॉक समिति चेयरमैन भाई सत्य दहिया जी। सोनू भी बैठा है। मैं आपसे निवेदन करूं भाई विक्की, विक्की नंबरदार, बैंड।